हाँ? अरे गृह मंत्री तो पहला आओ, भामाशाह कार्ड बणजो ने और पद बढ़जो। कांई हमें मुख्यमंत्री जी हूँ खुद ने हमजे, मुंडो भली पीपाड़ वाली धर्मशाला वे ज्यूं वो। कांई बाकी करो कांई, सृष्टि री रसियता वियोड़ी है, लुगाई रो कहणो तो करनो ज पड़ी। भळे वो गीत कोटा कुण बणा दियो, मने इण जन्म में थू मिल गई ने, पिछले जन्म रा नसीब हता। मारा तो पाप। हाँ? मारा तो पाप हता। मैं तो खुद वही सोचूं। कांई कोई चावे एक पाछे जन्म में यही मिले, मैं तो नी चाहूं सा। आपां तो नी चाहूं अगले जन्म में नया। पण मैं तो चाहूं हाथ होमी मिलजो मती। एड़ी काकी? हाँ। हाथ होमी मिलजो मती। हाँ। बोल। भळे के मंगला ने लेने आईजे हाथे। मैं कियो नी मंगलो आशीर्वाद केवणी होय, वो खरी कहला। आ पार्टी अठू थी अठे कीकर चेंज वेगी, मन ठा ई नी पड़्यो। अबार कमरा में तो कहता कि काकी यूं, काकी यूं, काको वटे बैठो, काको वटे बैठो। इने जेब में 10 विमल है। वो लोटो वे नी लोटो। 10 विमल देवाड़ियो। लॉकडाउन में जद तक विमलो नी मीटी जड़े ऊपर गीत गाई। पण लॉकडाउन में ओटू है अपड़ायो। जणे पछे लॉकडाउन में ओटू अपड़ावणो, बीड़ियों पावणी बोले तो खावा रो काम है। भाई साहब, अच्छा अच्छा आदमी रजनीगंधा वाला ही नवी नवोड़ी कंपनियों में आई गया था, वे कई आई थी डीएनजी, नवी नवी कंपनियों उतरी थी मार्केट में गुटको री। भाई साहब कई कहता कि मारे रजनीगंधा बिना हाले ही कोनी, के शेर कभी घास नहीं खाता। वे ही शेर यूं मांगे के बीड़ी रो टोटो वे तो ही दो कांई। तो यूं है कि कोरोना है, लॉकडाउन है, यूं मंगलो है, हासी केवणी हो, 10 विमलो रिश्वत में दियो, ऊपर पक्ष में बोली, जद तक विमलो जे में। हाल मुंडा में। हाँ, तो मुंडा में गीटी हो, थूके कोनी। घर के उठू आदमी हो कांई। पण हमार लॉकडाउन है तो कांई और फैमिली में अपन अपन ने ऊंघता ही उतरगा ने रुपयो है कि अब तो हंसियो कोनी। रुपया है उपड़गा। पर रुपया उपड़ी मंगला यूं विमलो माथे विमलो ठोको जणे। फैमिली में तो 180 रुपया दे। ने वटी थे गाड़ियों ले लेने जाओ, टू व्हीलर ले लेने। कांई वे चेकिंग वाला आवे, वे ही कहे कि आपो तो चेकिंग वाला विषय फैमिली ने नाम लिखा है तो ठीक रहता। वो ऊपर वीडियो नी देखियो फैमिली वालो, नरेगा रो मेट, आलिया भट्ट, कटरीना कैफ, जैकुलिन फर्नांडिस। ओयो, ओ काके, ओ तारे हार ना आयो ने। ओ इंडिया रो प्रोडक्ट पहली बार हैंग वे तो देखियो, चाइना रा तो वे। क्या हो कि ओ तारा हार है तो हार ना आयो लेने। वे बास जीभ काढ़ी एक हाथ लंबी, ठोकला खाड़ो। का टकाया वेगा थारू? मारे ओ हार? हाँ। ए तो नी लायो, मारे पीरू लाई। तो? मारे पीरू लाई। पर थे तो कहो मैं लाई, मारे पीरू एक है के हैंग मारा है। अच्छा, मारा ही जनी। इने लिए ही बोले तो सब है। एक वो मोसो डुकलो दियो नी, वही वजह इना लारी लेने आया और। ने नाक में लिया फिनी। मारे पीरू। इने बेटा ने सब ठा तो है हो। औजारों रो नाम तो सब ठा है, नाक में पीणी। अमार कोई गयो है, कोई गयो रे? तो कोई गयो? के मने तो नाम ही नी आवे। होपस। होपस मारे पीरू लाई। मंगला किन पक्ष में बोली? हमें यूं है, पक्ष में तो देखो शाम सुबह और रोटी अलग पीने। और राजस्थान रो प्रोडक्ट पहली बार हैंग वे तो देखियो। थोड़ी कोई टेक्निकल फॉल्ट है हो। कंपनी धकूज मिस्टेक है। आयो। हाँ। अरे, हैंग तो आया लेना ने। तू यो मुंडो तो होमी राख रे। खबरिया। थार किया जेठ बैठा। आया लेने। हाँ? टाबरिया मारे पीरू। टाबरिया पीरू लाया। क्यों मैंने काम दौड़ उड़ावे। आ है जो कोई क्यों ऐसी करे? तो पछे टाबरिया पीर लाया, कोई लाया ही हाँ? हैं, निकळ गो? बस निकळ्यो, कीं कोनी। धके किने करम तो नी फूटो, देखजे, लंबी फेंक दी। कम फेंको थोड़ी, कांई हमें फेंका फेंकी रहा हो, कोरोना आई जो फेंका फेंकी बंद वेगी। अरे फेंका फेंकी तो बंद ही, पण इन्होंने कोई और लॉकडाउन में इतना दिन तो हाँ, आहिस्ता ही ना, इन्होंने आहिस्ता ही है कोनी। मने कीं ठा ई नी पड़ियो। थाने ठा पड़ियो कि नी? क्यों के लॉक ओ एक तो ओ देख, ओ मुंडा मत राख। पर मैं कहूँ ओ इनमें क्यों करंट आवे कोई? लॉकडाउन हो के, हाँ। इन टाइम तो इन्होंने मां को आहिस्ता ही। हाँ। मैं हमें कोई लॉकडाउन लियो ना, हमें इन्होंने मां को आहिस्ता ही है कोनी। थूं ने दोई मथुरा दास माथुर में भर्ती वे जाओ। मीनो भरिया हारू। मैं आप ही रोटा बणाऊं खाऊं। कांई? नी जण मारो दिमाग स्थिर नी रहेला, मीनो भरियो बड़े तो झेल दिया तो। मने एम्स में जान ऊंधो हूणो पड़ी। कांई? वठे मैं 2-3 महीनों पाछो आऊंला। सही में मंगला जी वगर वो लोटो वे नी। करीक अटने न, करीक वटने न। ओ तो विमल, तानसेन रा पया थूं ही देबो कर 100 रुपया रोज रा। बेटो मलिंगो वणने आयो है, कोई अठे नाम करो रखी। हैं? ए रूंगता किन मांग लायो? अरे रूंगता तो कई हो, अकिल लाया। ओ मने के मैं पसरंगो साफो प्यारू, मैं के साफो मत प्यार बेटो, पसरंगा बाल लेना आई। कांई? कोई कलर ही छे ढोलकी माथे कोई है? हाँ। ए तो हाईलाइट आया हो। हाईलाइट। हाईलाइट। बाल। ठीक है, थे हमें एक दो भजन हुणो। जेड़े मैं अठी सूं, हमार पाछो हूँ, क्या घरे जाऊं परो? पाछो हूँ। फोटो पाछे खोंच दो, थे भजन बोला दो अने। ठीक है। मैं अठी सूतो हूँ। थे अपन उठाण ने लिए जो की कोनी। इधर आ, इधर। ये ओगड़ अंबानी जी जोधपुर रहता हूँ? नहीं, मैं ऐसा गांव में कांकड़ में। कांकड़। मी फ्रॉम कांकड़। इनकी यूट्यूब के माध्यम से मैंने करीब पांच-छह सीडी देखी है। अच्छी कॉमेडी है इनकी। राजस्थान में नाम है, राजस्थान के बाहर नाम है, मगर पुनारिया की धन्य धरा पर आज मंच पर मैं आपको पहली बार देखा है। मैं तो खुद मंच में पहली बार देखियो हूँ। मैं इतनी पब्लिक ही पहली बार देखियो हूँ। मैं तो जागण में जाऊं काण हारू के पांच भजन वे सा पीने निकलनो। मार जेड़ा भले किता है के पांच भजन वे तो सा पीने निकलनो। अपन ठा वे, जाओ जणे गणपति वंदना हाले जणे ठा पड़े को पहलो है। गुरु आयो, गुरुजी आया कि यो दूजो है। ये यूं गिणे आंगलियों माथे, गिणतो गिणतो घिस गई आंगलियों री रेख। सा आई थी ने कहे कि सा मारे थोड़ो घर जाणो पड़ी, घरूं तबीयत खराब है। कांई? एक बार जोरदार तालियां बजा के इनका अभिनंदन करें और कुछ समय के बाद में वापस मैं मंच पे आपको बुलाने की पूरी भावना रखूंगा। और इससे पहले